देख ल एकर कितना सिखावत कि होली खेलेनी। अरे कह न कि मेरवा का याद आइल तो आ गई नहीं तू बाले तो मारे जी खड़ो ना कर बका देख तलू ना देख लो देख तन के लाग शर्म लागता जोरियो कइले बा सीना जोरियो करता एकर बुझाता उनका तनी की भई चिंता नहीं खे। खेती में जवले हाथ बटइहा ना तवले काम बनी ना। खाली का जन का उ घरवा करेली तन क्यों हमारे बुझाते नहीं खे। सिवाने मथारे निकले के चाहिए अपन खेत बधारी देखे के चाहिए। अब देखा बिरवाई बो देले बनी तनी एकरा में पानी दे के डोटिया दे तनी देखा तनी बुढ़ावा का करत है आज तो बोलबे करी बुढ़ावा थोड़ो ना समझी कि हाँ घरवा का करत है का बुढ़ावा थोड़ो ना मजबूरी समझता ई कुल नहीं खे समझ कि घरवा काम बाकी नाही गोरुन भैंस के लेहना कर गोबर काढ़ पानी कर फिर बुढ़ावा के दौड़ल सिवान में जा कवन कवन हम कोरी हाँ बुझाए के चाहिए बुढ़ावा का और वहू लेना ना तो 4 गो बात बोली हमरे की ये बूढ़ी का करतलू का करब मजबूरी जब शरीर बूढ़ हो जाला ना तो कुदारियो ना चलेला। अब आवा तली बूढ़ी अब देख का कैली आ गइलू का करी तनी देखत नहीं को बिरवाई उर कुल बोइये देले बनी। अब देखा पियजुआ सोहला बिना बूढ़ी बहुत नुकसान होता हो तो कुल हम ही करी घर ले बहरी ले ई कुल ना बुझला तो ना करबू तो बनिहार खोज के तो करावे के पड़ी न हो। अरे तो का करब बाबू उहे कराव ऐसे कि घरे लेहना कर भूसा कर तिले भैंस के कर तब क लेही ध लेही तबे ना आई सिवान में तोहरा संगे करवाई का बतावा तलू बूढ़ी आखिर घर का काम तू ना करबू तो दूसर केहू करी। बुझाता घरवा सुतौले वाला का सुतला ले उठीला 4 बजे भोरे में आ भोरही में उठ के भैंस का गोबर काढ़ीला बहार लेहना चलाव आ तू एगो ले ले तला कुदारी आ बस आके खेत पर बैठ जाता तोरा जी में तो इहे कमे में बा का बतियावा तलू बूढ़ी हाई हाई कोयले बनी ना तबे मिलता गटर गटर खाए के ठीक ना कैला पर ना कैसन 50 किलो लिया पर क दिन चलता देखत रहलू ना। खेती के कोनो चीज पाए वाला नहीं खे मन से करी तब जलू ना। आ मेहरारून का आजकल बहुत जल्दी खिसिया तली सर तू ऐसे न खिसिया ठीक ना। सोच समझ के काम करे के तो बढ़िया होई। तो का करी हमारा के बैठौले वाला एगो पतो भी तो ओकरो के सिखा दे तो उहो आई तो संगे संगे हाथ बटाई तो आगे ना भागी तो हमनी का जाना तलू पत्तो का कमी तू न जानबू की हम जानब हम लड़का के न बारे में जानब मर्दे। हाँ अब पत्तो कैसन बिया ओकर अथू करे का तोहरा जिम्मा बा। लड़का जवन लड़का बनसन ओहनी का जिम्मा हमारा पर बा कैसे उ रहिया सन सौर कैसे सीखिया सन। अब घर का मालिक तू बालू तो तू न जानबू कि हम का जानसन। हाँ बुढ़ावे का चढ़ावल न तो पतोहिया बिगड़त अली सब कहती हेहर करे के तो बुढ़ावा कहता कि नहीं चलो हाई काम करी जा। बुढ़ावे का चढ़ावल कुल बिगड़त है एक बुझाते नहीं खे बुढ़ावा का हाँ तो उनको बुझाते नहीं खे कि हाँ का करवाई का ना करवाई चढ़ा देता 3 दिन पर भाग रहती है ते 5 दिन रहती है ना ते आगे आके बस भाग जा करतली पतोहिया चल गइल बे तो ओकर बतिये छोड़ ठीक ना। तू बालू हम बानी लइका बनसन उ कुल काम कर आई जी हाला गुली कैला से ना होई हौ जा कबिली कबार के आ ले जा आ उ कहां बा हो। अब के जानी कहाँ घूमे गइल बा हम ही कबिली कबार त जाई घरवो करतनी पहरवो करतनी कुल हम ही करब। हाला ना कर हो एक पंजे कबर ले बानी आ ले जाके आ ओके अपन निकिया के आ तनी छाटी ओटी कटुआ द तू रहबू जे न तो हमारे कमो ना कर देबू हमारा अथू करबू तू हईता गाड़ी धर चलो चलो तो के उठाई ले जइहो चलो। ए बच्चो ऐसा बाना कि जो घर आ रोटी सब्जी कुछ लेके आओ खाए खाती के आज कबिली कबर यहाँ से आज देखत ना हो जी डाल पर भूंजले बाटल सर। हाँ तो आज ढोका लाग के दिखे के बाटे कि कौन साला कबारा तटर से कबिलिया हमनी को। हाँ आज हो रहा भूंजे हो सो तो पकड़ के मारल जी 4 सोटरा है
जो लेके आओ खाना हम एजे बानी अगोरतन गहुआ वाला साला कहे न सा कि रतिया के का जाले वही तुया में कबिलिया में बताओ देख के साला उजरतन सा हमार कबिलिया कबार लेते न सा हमारे नाम सरावना हो जनते बड़ा जना गांव का साला लोग कुकुर लोग हमारा के देख के भागे न जाए वही तो तू लोग दूरे बड़ा जा खाली भेंट होइला का देरी हो मर्दे सरौना बैठल का का सरौन अरे भैया प्रणाम बा प्रणाम प्रणाम बा का हाल बा ठीक बा भैया अपने सुनाओ कहाँ रहते ले बुढ़वा कहीं के तू तो आज बड़ा दिन को दिखाई दे दिले अरे मर्दे आई नहीं है तनी होली होली खेले खातिर नहीं कोनी ढेर दिन से रहत नहीं अरे ई कब दोस्तों से हमारा बात उनकी ओकरो से भेंट उठ हो जाई हाँ। आई तरह घूमत फिरत ही नहीं है कोनी चलो होली होली खेले हाँ, देख लो यार कितना सिखावत कि होली खेले नहीं अरे कह ना कि मेरवा का याद आइल तो आगो नहीं साला तोर तो ये कुल का खाली चिंते रहेला खाली साला यही कुल में रहेला तू हमारा के सिखावत ले पूरा हमारा के यही लगवा के जाने लगा तू हमारा के सिखावत ले अच्छा ये बता तू कैसे चले हमारा खेत बोल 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 भैया बोल तू कैसे चल है ये हमके बता अरे मर्दे हमारा के तनी आज घोरहा खाए के मन करता हो रहा करे तू हो रहा है अच्छा चल ओ जे शहरिया में मिलेला ना जन ले कि चल के अरे साला गुंगा आइल भाई बरबिया शादी भइल कि ना देखो हां है कबार के लिया देलस का दिन का हमारा खेतवा में लेके बोल हां तू आपन तोरो बा हमारा खेतवा में कबर ले हइबो त सोटवा मारा हां मत कबरियो हमारा चल तोर बियाह नहीं क्या भइल अब अहिले हमको नहीं बा बियाह बियाह भइल बा कि ना पूछत तटे जान त लगा कहता ओ तटे कि होली में कब छुट्टी आइल ह हाँ तबे सुबेरबे नहीं लिया तोरा ले बताई है ना अरे गुंगा के जनते बड़ा है देखो तो हो रहा का बात कर लिया बता हाँ मेरा संग होली खेले के बाद हाँ हाँ का कहता हो बात समझत ले को हमने की समझ की कहत न कि तोर सलिया में रंग लगावे खातिर के रंग भाई बेचारा का बियाह शादी नहीं कियो तो का करबे एक दिन सालिए से रंग खेले तो कौन घटे पड़े वाला मत एक के साली दे दे जिया अपन आराम से ऐसा बात बनो कि हमनी के दे फूंक ले जा हाँ दे हमनी के आ साली के दिन होली के दिन तोरा से ना हमनी को खूब बढ़िया से रंग लगावल करिए हाँ दे हमारा ओ मागत न वो दिन रंग लगा ली हां हाँ फूंक ले जाई हम मोबाइल में ढेर दिन से तनी हाँ भैया ले लिया ना तो ई गुंगा बदमाश ह झगड़ो करी तरह से तरह से इतना झगड़ा करी न कि तू कुल होली के अति कर अरे गुंगा ले भैया तू ले हम तोरा के नहीं साला तू धागा को लग दो ना हमारा के नहीं के जो तोरा के साथ जो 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 अपन लेके हो रहा जो हमारा ना हम ना खाइबू वो हम खरीद के खा लेब हम तोर ना खाइब झगड़ा कर लगत ले का कहते गांव ही दिन रात रहत है अरे उ कहत तू लेके जा हां लेके जा आई साली तो ओकर अति रंग लगा लिए तू हां जा अरे बुढ़वा कहीं के जा रहा तर ई तो कहो कि कभी तोहरे के हम बता देनी हो ऊपर वाला हमरा के अति क देला न तो समझ लो न कि कबिलिया के संगे संगे हमनियो के दोनों जना के कबिली निकाल अरे तो मर्दे जाए दो कर के दिया गुल न तू चल ऐसन बात बा चल तू कबार के हमरा के होरा खिया ठीक ना ए बुढ़वा कहीं के तू हो रहवे न खइबे जाना न मरबे ना चल हम तोरे के होरा खिया बतनी बुढ़वा कहीं के हमरा हमर खेत खुदे बाटे हम ओही खातिर तो बैठल बानी अरे दूसरा में ना कबर हुई है मत कबर हुई है दूसरा के में मत कबर हुई है हां बता दिले अरे बुढ़वा कहीं के हमार खुदे कबिली बाटे तो दूसरा में हम काहे के कबरवाई रे चल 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 हमार यही से हम बैठल बानी अगोरत हई कि कोनो कबारन से मत हमार कबिली चल तरी रो
तारा दूसरे बेले कबरवा दे तेरी कबिलिया को देव की हमरे हो हमार कबिलिया तो बच जाई दूसरा के को कबार के भुंजवा दे तनी अहियो से तो देखल जालू हां ये हो हमर हे ले कुल हो ले लागल बाटे कबार ले आ हो रहबे हां बुढ़बा कहीं के हो रहा जब खाए के बाटे त ना रे बुढ़बा कहीं के हमार हो चल तू कबार लो कबार हम बटले बन हम खुदे जे बैठल बनी चल ठीक बा कबार चल। जो कबार आज तो मजा आ जाई कबर बाबा तेरी दूसरे कोनो के साला कोई ऐसा न होके कि कबिलिया में वरिए बैठल हो कौन सा तब तो भेड़ जाई जी लेकिन चला कुछ ना हो हम बटले न बानी केकरा घर कहूगे पढ़ाम अपना घरे धैले रह केकरा घर कहोगे केकरा घर कही हाँ अरे हम तो चिन्हते नहीं घर आ हे बुढ़ावी का कोइले देख लो देख लो बढ़िया देख के करा घर कहू रे केकरा में कबर लेबे केकरा में ले हाँ? हम खबर ले बाटी हमार ओ जी बोल नहीं के कहाँ हे जी खड़ो ना हे जी खड़ो ना होके तो बका हमरा ये के जी तोर बा कहाँ बता तू केकरा घर कहुए केकरा घर को हाँ दौलत का घर को तो ये जी उनका खेत बारे नहीं के कहाँ रहे ला भैया कहाँ रहिला सही सही देख आदमी नियर बताओ हाँ केकरा घर कहुए केकरा में कबली कबर लेबे अच्छा मान ले कि हमन के ना रही तब तो उनके उवार कर दे बस ई बताओ कि तू ही खाली वाला की और यो के लेके आइल वाला अरे हम अपन खेत एगो तनी कि हम तो लोग अति देखतनी आई दू कबारा तले हमारा खेत किए ना कह तले खेत गोरतनी तोर बाबू कह जीबा तो ई हमारा के तो हमारे हाथ में देखत रह तो ये जी तू बारे तक हमारे हे जी खड़ो ना के तो बका देखत तलू ना देखा, देख लो देखा बुढ़ाऊ, एकर तन के लाज देखा। शर्म लगता चोरियो कैले बा सीना चोरियो करता एकर बुझाता हैं अरे दादी हम काहे के कबारे जाई हमार खेत नहीं खे का कि तोहने लोग को हम खेत कबार से जिंगे धइल बा तोहार ये जिंगे खेतबा होइता है तेरे कोनो आग कवन कबिलिया में हो आ तोरे के खोजतनी आ देखा देखा बुढ़ाऊ मारा एकर अब करे देख तोहा तले की खेत गोरतनी हाई क्या करता हां ई काम ठीक कइला हो जा अरे ये तो कोला सकी हमारे एमएलए कबार ले करे का तो गोरतर नहीं है कुछ अरे तो एकरा के हम कहले हो कि हो हमार कबिलिया वो मजा के कबार ली भाग के नटैया बहे सर चाप दे भैया जाना तो रह हम रहने हो हर डाड़ पर ई कलसा हमरा के हो रहा हमरा के खिया दे हम कहने कि देख भाई हमार हो बाटे जाके उजले कबार लिया अब ई गइल ह तोहरा में ले कबरलस तो अब हमारा के का दोष बाटे ए साला को तले की हमार हवे कूद जल्दी है एकरा में तो आई जे जरिया बैठल वाले सरवा ते के मारो हो हम चलो नहीं ये कबर आ बैठल बता हां उ कहता लइकवा कि उहे लिया के आइल ह हां कि हिमालय कबार अच्छा तोर मुंह पे कोलस ना अरे तो हमारा मुंह पर कलश है तो बताओ तोहरे के हम कहतन कि जाके हो राम निवास सुनो। को कबार दे तो कबार दे बस सुनो आदमी नियर बन साला कहीं तोर तो लाज शरम नहीं करे हेते पड़र उभर का हो गइल वाला चोरी चोरी करता ले हम चोरी करतनी कोई ना करवावे आई के करावल ह ये कोई बताओ भैया है चोरी करत के हुआ और ये लगावत ना हमारे करे हम भैया हम खड़ा बनी कहला से आके अब ये कान देवे के बस अबे बता दे बस सही से अब ये काने लगा अबे ठीक बता अगोरा दे तला अपन खेत उजरुआवत अच्छा भैया ऐसन बाटे कि हाथ जोड़ी बाटे लइका बाटे हम तो देखौनी है दूसरा को तू तो लइका बा तू कैसन बले अरे सुना हमार बतिया हां खूब अब सुनाई तोर बतिया हम चोरियो करे वाला हमनी के सुनी जा अब ये छोटा छोटा पीट दे कुछौ ना करबे ठीक ना अच्छा भैया माफ करो माफ करो। कम से कम ऐसे ही है कबिलिया कबर ले वाली केकरा घर ले आवेला है ई बिना पैसा कौड़ी का बोआइल बा खेतिया होइल बा अरे ना भैया बिना पैसा कौड़ी के ना हम देखौनी हो लेकिन जाके तोहरा में कबार देला लइका हो तो हम माफी तू मांगता कहा बानी अइले ही हैं या पूछनी है जी का तो कहत ले खेत है, ई तोर बाबू का इहे खेत है। तो हम जात नहीं है जी अब खड़ा जात बन कबर है, कबर है। तोहरे कबरवा जइबे ना जइबे तो छठी का दूध याद करा एकरा दे के मार रोज रोज परिकल बा अपन खेत एगो रहता है बोला लेता चारी ओर लेके चला जा होरहा खाई जा होरहा खाई जा अब खाए में होरहा ना बस कुल का बर्बाद बोले बना ना हिता अरे ना हो दादी हम तो हार कहे के कबरवा में जाई
ए बुढ़ाऊ एकर कान का बारा एके मारा ई तब ये चोरी छोड़ी अरे हम काहे के मार मार अरे तोहरा से लम्मा मारे आज के बाद अब हम ना गलती करब हम खड़ा रहनी हो आज के बाद कहियो यार लग गइल ता दुनु पखुरा सर कबार दे भाग चल भाग भाग जो एकदम से यही से खेता पर रोजी ना आइला हां वो बुढ़ाऊ सही कहता ला रोज का रोज आजकल ना खेती करबू आ ना शाम सवेरे अइबू मैं कबार के खा गलिए से तू घेवड़ा खइबू हां वो जान जा। सही कहता ला रोज रोज परिकल तू बना तो कहत रहो कि रोज बुढ़ऊ खेतवे में शाम सवेरे रहतन हां हो बुढ़ाऊ ठीक कहता ला चलो जल्दी लेके चलो चलो ना टाइम से ऐसी जाए ऐसे ही कुल कबार खत्म कर देता देखी हा होया फना के वही में मोर न होता हम कहता नहीं बुढ़ावा बहुत न कबर ले बनसल हो तनी मनी खबर ले बा बतावा है साला हम आई ला है पर बांध ला बढ़निया पर अरे मर दे ला है पे बांध ही पे बांध ई ला साला मैं हमर आधा खेत कबार देल बनस ला बाना बाना हम उठा देता देखी हा बुढ़ाऊ बढ़िया से बांध ला ये कहा करबू अरे बुढ़ाऊ रोज रोज ना कैसे बतावा हो एकरा में 2-3 किलो का भी ली अरे एकदम ई साला गांव छोड़ का दिया उठावा लेके चलो ए बुढ़ाऊ हां देखा हमर ढोवे के मन नहीं करो तो ला हाई हो ले ला ए बुढ़ाऊ है तगड़ियो ले ला अरे तगाड़िया ले चलो हो तू का अब एगो तोर से तगाड़ी नहीं खेजात अरे बुढ़ाऊ ले चला हो गजब ही मेहरा रुबिया मर दे अरे का ये बुढ़ाऊ बुढ़ऊ कर ले पालू बुढ़ऊ का गान मार दलू अबे बुढ़ऊ कोई ले पालू अब्बा का बुढ़ाऊ ए जी के दिन रात रहते वाला तब आके कबार रहते ना सब चोरी कर लेते ना तब हम का करी